जय मसीह भाई और बहनों, अगर आपको मेरा वीडियो पसंद है तो एक लाइक करके मुझे सपोर्ट करिए भाई लोग। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना बोले तो चलते हैं वीडियो स्टार्ट करते हैं। प्रभु यीशु के जपला से की मुक्ति मिल जाला भाई। प्रभु यीशु के जपला से की मुक्ति मिल जाला भाई। यीशु के नमवा जपला से की मुक्ति मिल जाला भाई। यीशु के नमवा जपला से की मुक्ति मिल जाला। प्रभु यीशु के जपला से की मुक्ति मिल जाला भाई। प्रभु यीशु के जपला से की मुक्ति मिल जाला भाई। यीशु नमवे सामर्थी ह, एकरा अलावा कोनो दूजा नहीं। एकरा अलावा कोनो दूजा नहीं। खाली प्रभु के वचन मान, एकरा से बढ़ के कोनो पूजा नहीं। एकरा से बढ़ के कोनो पूजा नहीं। यीशु नमवे सामर्थी ह, एकरा अलावा कोनो दूजा नहीं। खाली प्रभु के वचन मान, एकरा से बढ़ के कोनो पूजा नहीं। यीशु के नमवा रटला से की शांति मिल जाला भाई। यीशु के नमवा रटला से की शांति मिल जाला भाई। यीशु के नमवा जपला से की मुक्ति मिल जाला भाई। यीशु के नमवा जपला से की मुक्ति मिल जाला भाई। प्रभु यीशु के जपला